हेलो जी, राम राम जी सारिया ने। थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। ए भाई, मैं काकी बेटी फिरण लाग रिया, तो गुमा गुमी होण लाग री है। इन्ने बिन्ने एकर तो आंते आंते इन्ने बिन्ने फिरबो करां। ए भाभी जी है म्हारा, राम राम ले लियो आंगी। तो भाभी सब्जी बंधारण लाग रिया है भाई, तो इयां करके थारे साथ करे राम राम। ए मेरी चाची है, ए सासू बहू है भाई दोनों। कमेंट करके बताइयो भाई सासू बहू सी है के दोनों। और बिल्कुल आंगी बहुत आपस में बने और बिल्कुल फ्रेंड तरियां रेवे दोनों है सासू बहू। तो भाभी जी थोड़ा सा शर्म आण लाग री है, मना तो मन कोन करियो पर बियां थोड़ा सा शर्म सी आण लाग री है। और मैं भाई ये बोरिया देख लियो, बोरिया खाण लाग री हूँ। और बियां भी बहुत बढ़िया सेवा करे भाई, अच्छा बोले सारा सागे गेड़ा। तो ए भाई लाग रिया है सारा ताई तुई करने, तो मैं जावां नी बहुत बढ़िया कोड करे भाई। तो आपस में बोलणो चालणो ओ ही होवे भाई। अब भोजन की तैयारी में लाग रिया है भाई, म्हारे खातर कोई खाणो वगैरह बनाण लाग रिया है। तो इयां करके इन्ने बिना रियल वॉइस तो भाई मैं दी कोनी, मैं क्यों मको ऊपर हूँ फिर ढंग ऊं बोलीजण कोन लाग रियो। तो बियां करके देखो भाई म्हारे चाची स्कूटी चलावे है, स्कूटी चला लिया है। मेरी चाची है छोटा, तो आंगे पोतो भी है, दो बेटा है आंगे। छोटो तो कुंवारो है और मोटो ब्याहेड़ो है, शादीशुदा है, जका मैं भाभी को कई बार वीडियो में जिक्र करूँ, तो बे भाभी आंगे ही है। तो चाची ले जाण लाग रिया स्कूटी, क्योंकि हरियो ल्याण जावे है। तो मैं थाने दिखाण लाग री हूँ भई देखो सब कुछ कर लिया म्हारे घरां मां फुल बियां है भाई, इयां कोन कह भई थे स्कूटी ना लियो, कियां ना को फुल एंजॉय करे, इयां कोन करे म्हारे घर की बहू बेटियां जकी है। तो ये चाची ले गया स्कूटी, तो देखो थे ड्राइविंग के भी करे और चालण लाग रिया है। तो अब ए वे मैं जाण लाग रिया बुआ बेटो परले घर कानी, तो थाने दिखाऊं मैं। तो ये देखो भाई, जाण लाग रिया बुआ भतीजो दोनों। और दिखास्यूं थाने अंकल जी और आंगे बियां के के सब्जी लगाईड़ी है, सब्जी भी लगा, दरखत भी देख लियो खेत में कितना सारा है, बहुत सारा दरखत लगावा है। और ए देखो भाई, ए की मिर्चां का बूंटा है आंग मां, और की ए बकेन वगैरह लगाईड़ी है, दरखत लगाईड़ा है, सब्जियां लगाईड़ी है। तो मेरे चाचा जी की सब्जी लगाईड़ी, देखियो भाई थे कितनी सब्जी लगावे है। तो थाने ए डेम है, डिग्गी बनेड़ी आंगे, और जगह है जकी बा फुली खुली राखेड़ी आंगी। तो मेरो बेटो फिरण लाग रियो है दक्ष। तो भाई, बहुत बढ़िया कोड करे म्हारा, बहुत अच्छी तरिया रेवां हमें माँ बेटी। तो कोनी ठा लाग्यो नी, 2 दिन कियां निकल गया अब। तो इब तो मैं थाने जागे बाई चीज दिखाण लाग री हूँ, सब्जी आलो ही। तो आ देखो भाई, एक तरीके की सब्जी है, घर की लगावे ज्यादा और लाग भी जावे। तो ये देखो नींबू का भी आंग मां बूंटा लगाएड़ा, सब प्रकार का लगाएड़ा है। तो ये देखो, ये छोटा छोटा नींबू लाग रिया है। और की मेरे भाई बड़ा चाचा जी है, बे भी यहाँ खेचल करता रहे सुबह सुबह, खाद वगैरह डालनी और बियां कटाई वगैरह करे नी, तो घर की भी सब्जी खाण ने मिले। देखो भई मिर्च का बूंटा लगाएड़ा, अभी मिर्च तो कोनी, और तो बे भी कह दिया भई ले जाए माँ। थाने ठा ही है, छोरी तो आवे नी तो इयां करबो करे। और ए भी बहुत बढ़िया मेरी आदर भाव करे। आंगे खुद के बेटी कोनी, लेकिन इयां कोनी भाई, बहुत ही बढ़िया म्हारा कोड करे। तो बियां करके मैं आऊँ, देखो बैंगन लाग रियो है, तो ए देखो थाने दिखाण लाग रिया। सब कुछ मतलब कि कलाकारी करे राखा है, कन्ने सब्जियां वगैरह लगाई राखा है और सूप भी आंगी लगाईड़ी है। और ए देखो भाई दरखत बहुत लगाईड़ा है आंग खेतां में, तो खेतां में खूब हरियाली रेवे और हरियो भरियो सारो एरियो रेवे और पर्यावरण स्वच्छ रेवे। अगर पेड़ पौधा ज्यादा लगाओ और आंगे आलस कोनी भाई। और खेती भी आं कने खूब सारी है, दोनों भाइयां कने, मेरा जका चाचा जी और बां कने खेती भी खूब सारी है। तो ए देखो भाई, ए चिणा है आंगा बाढेड़ा पड़िया है और ए सूप लगाएड़ी है, सूप का बूंटा लगाएड़ा है, तो सूप हो जाएगी घर की, चिणा हो जाएगा। और सब्जियां में जियां आलू भी लगाएड़ा, हरी मिर्च भी लगाएड़ी, बैंगन भी लगाएड़ा, बहुत सारे प्रकार की आंगी सब्जियां जकी है लगाएड़ी। तो इयां करके सब्जी आलो भी घर की सब्जी खा लिया सागे। और बाहर देखो भाई खुली जगह है इन्ने, तो ढाणी में ही रेवे, दोनों ढाणियां नजदीक है, तो आ सूप है भाई। और ओ भी म्हारे सागे सागे फिरण लाग रियो है। तो टाबर ओ एकलो ही ढाणी मारियो है, तो बियां करके कोई आजे तो जियां ए कोड करे नी, बियां भी ए टाबर करे भी, कोई आजे कदी कदी आई जाए, तो भाई बहुत टेम हूँ आई जावे। ए कोड तो घणा ही करे, लेकिन साल गुजर जाए, कोनी आई जावे नी। तो इयां करके अब म्हे जाण लाग रिया भाई, और सागे थाने चिनालो दिखावां। और ओ तो भी देखो भाई, चाचा जी की जिकी बागवानी है, बिंगो थाने टूर कराण लाग रही हूँ। तो इस साइड में आ बैक की साइड है भाई, कोठी की बैक साइड है, जिके मां मैं की सब्जियां वगैरह थाने दिखाण लाग रही हूँ। तो वो चालण लाग रियो है सिस्टम। तो ये देखो भाई, बहुत ही सारा लगा राख्या है। और ई रुत में 2-3 महीना म्हारे जियां हरियो चारो पशुआं खातर कोनी है, लेकिन आंगे कोनी निवड़े भाई, ये लगाई राखां आगू छू। पशु भी थोड़ा है, इतना ज्यादा पशु कोनी, लेकिन फिर भी खूब सारो हरियो चारो है जको है लगाई राखे है। तो इयां करके मैं बियां आलस कोन करे नी लगाए, सब कुछ है। देखो भाई, ये भी दरखत है लगाएड़ा है आंगा, और ये आंगा जका हल वगैरह है पड़्या है, और आ खेती थाने दिखाण लाग रही हूँ पास पास के एरिया की। तो ये पीछे आंगे लकड़ियां वगैरह और खाद वगैरह बे डाले, तो इतनी आंगे खाली जगह पड़ी है। तो इयां करके और दिखाण लाग रही हूँ थाने, टूर बारे को करवाण लाग रही हूँ। ए देखो भाई, लसण घर गा लगाएड़ा है आंगा, तो मैं भी लेके जाऊंगी लसण तो भाई। तो घर गा लसण लगाएड़ा और स्टोर है पीछे जका में की सारो सामान रखे राखे है। आ देखो चाकी भी पड़ी है भाई, चाकी भी थाने देखने ने मिलेगी। तो पुरानी चीजां भी संभाल के रख राखी है। चाकी आलो भी पहला जियां शादी वगैरह का मां रंग वगैरह करवायो, लेकिन अब तो यूज कोन करे। तो आ देखो भाई, अठे जियां बर्तन वगैरह साफ करे और ओ वाश बेसिन लागेड़ो है और पीछे की साइड और है, दो गेट है, एक बिना मेन गेट है और एक पीछे को गेट है जको की पीछे और आ जावे। तो ए भाभी लाग रिया है म्हारे हलवे की तैयारी करने, तो मैं केयो तो ना बनाओ भाभी मीठो इतो। तो ए जित्ता मैं रहूं बित्ता डेली वो मीठो कुछ ना कुछ ए बनावे ही बनावे। तो इब ए लाग रिया है भाई हलवा के, तो भाभी म्हारा हलवा में भी एक्सपर्ट है, बढ़िया बना के देवे। तो देखो थे, पर मैं केयो भाभी ने भाई थे रियल वॉइस, तो कहे भाई मन्ने शर्म सी आवे रियल वॉइस में, तो मैं ऊपर आली वॉइस डाली है कोनी। थाने ठा ही अभी पहल पोत आपां की व्लॉग बनावां तो इयां थोड़ो बांगे संकोच हो जावे। तो आज ओ भाई थाने भी मेरे सागे सागे भाभी का हाथ को गरमा गरम हलवो खाणो है तो खा लियो भाई, आ जाओ। मैं एक बारी बांगो जिक्र करियो वीडियो में भाभी को, जियां मने कमेंट करे, वीडियो मेरी देखे, और मेरी जको भी शादी सालगिरह या बच्चा को ना कुछ भी आवे तो ये पहल पोत मेरे विश करे। तो प्रेम भाव ही चाले, देखो, और कुछ ही कोन चाले सागे। आपस में प्रेम ने लंबे टाइम तक बनाए रखो तो ओ ही काम आवेगो। मैं तो सारा ने यही कहना चाहूँ, जको कुछ मैं मेरे जीवन में गिर गिर के उठ उठ के मैं सीखी हूँ नी, बा चीज मैं थाने सिखाण लाग रही हूँ, थाने बताण लाग रही हूँ। मेरे कन कोई कॉमेडी वीडियो या इन तरीके की तो देखो मेरे कन कोनी, मेरे कन तो मेरे जीवन की रियलिटी है जिकी की मैं थाने दिखाण लाग रही हूँ। तो ए देखो भाई, अब इब भाभी हलवो बनाण लाग रिया है। ए भी अभी आया है, म्हारे सागे सागे ही मायका हूँ आया है, आपकी मम्मी के यहाँ गेड़ा, तो भी यहाँ करके मेरे सागे सागे ही आया है। तो पहला मैं आंगो वेट ही करियो, मैं केयो भाभी आज ही जे सारा में की साल हूँ जाऊँ नी, जे सारा मिल जाए तो बढ़िया बात है, नहीं तो फिर यहाँ रेबो करे मन में भी मैं कोन मिल्या, मेरे भी यहाँ रेबो करे भी भाभी कोन मिल्या या चाची कोन मिल्या या और कोई ई तरीका को रेबो करे। तो एक मेरे पर दूसरो भाई है, बांगो भी मैं दिखासूं, वो बड़ा चाचा जी और होम टूर भी। इब तो एक छोटी चाची को चालण लाग रियो है, ये मेरी छोटी चाची जी है, कॉमेडी बहुत बढ़िया कर दिया भाई, ये बहुत बढ़िया मजाक करे आपस में और फ्रेंड बन के रेवे। इयां कोन लागे ये म्हारी चाची है कि म्हारे साथ बहुत ज्यादा मजाक करे। छोटा चाची है आंगे, बड़ो बेटो ब्याईड़ो है और छोटो बेटो कुंवारो है, बेटी कोनी आंगे। तो इयां करके मैं मेरो फर्ज निभाण भी आ जाऊँ, कोई बात नहीं भाई, आपां बेटी आंगा। तो इब देखो थे ए लाग रिया है भाई, आन बहुत शौक है। और ओ पोतो है भाई, बेटो आपणो, भतीजो। अरे भाभी हलवे का काम लाग रिया करने, हलवो बनाण लाग रिया, रंग डाल के हलवो बनासी। तो भाई बढ़िया लागे। ओई चाले, 2 दिन आगी तो मने इयां कोन ठा लाग्यो नी, और पीछे घर भी जल्दी सी याद कोनी आयो आंगी। तो प्यार प्रेम भावना देख के तो आ जाओ भाई, हलवो आपणे रेडी है, थे भी खा लियो। तो वो बाहर की चूल्हो है, सागे अंदर को अंदर, सागे बारे की बारे, ऊपर जाली वगैरह लागेड़ी है। तो बे थाने आगे की होम टूर कराऊंगी तो सब कुछ दिखाऊंगी, पर फिलहाल आपां जाके खाणो पीणो करके ही थाने होम टूर करावांगा। तो एक बारी तो आपां खाणो पीणो करांगा, फिर थाने होम टूर कराऊंगी। तो थे बण्या रहियो मेरे वीडियो में, देखियो भई मेरो कितो कुछ आदर भाव करियो। आ भाई आपणी बढ़िया भाभी की दाल बनाईड़ी है, एक सब्जी और भी सूखी बनाईड़ी है, तो बा भी अगर मेरूं दिखाईजी तो थाने दिखाऊंगी। तो आदर भाव में तो देखो कोई कमी को राखे, बहुत ही बढ़िया करे आपणो आदर भाव, आपणो सम्मान करे। तो मैं यही शिक्षा देणी चाहूँ भई बढ़िया बोलो, बढ़िया मिलो, क्योंकि सांसां को कोई भरोसो कोनी, कद निकल जाए, इन बात को कोई बेरो कोनी। तो आपां जियां तो खुशी हों जियां। आ आंगी किचन है भाई, खूब बड़ी सारी बनाईड़ी है, क्योंकि आंग मतलब कि रूम वगैरह और बे खूब सारा बड़ा बड़ा बनाईड़ा है, तो ज्यादा खेती को माहौल है, बियां करके थोड़ी सी बड़ा बड़ा आंगा रूम बनाईड़ा है भाई, कोई चीज डालनी है, रखनी है तो अच्छी तरह आवे। तो ओ देखो भाई, अब मैं थाने कुछ जियां जियां मेरूं वीडियो शूट होसी बियां बियां मैं थाने करके दिखाऊंगी। तो वो तो मेरा छोटा चाचा जी के घर को ही मैं थाने दिखाण लाग रही हूँ, बड़ा चाचा जी घर को वो भी दिखाऊंगी, ये नेड़े नेड़े ही है, बियां दूर कोनी। तो आईड़ी जब भी।